अधाङ्गपूजां गणेशाय नमः पादौ पूजयामि। एकदन्ताय नमः गुल्फः पूजयामि। शूर्पकर्णाय नमः जानुनी पूजयामि। विघ्नराजाय नमः जङ्गुं पूजयामि। अकुवाहनाय नमः ऊरं पूजयामि। हेरम्बाय नमः कटिं पूजयामि। लम्बोदराय नमः उदरं पूजयामि। घनानाथाय नमः नाभिं पूजयामि। गणेशाय नमः हृदयं पूजयामि। स्थूलकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि। स्कन्दग्रजाय नमः स्कन्दौ पूजयामि। पाशहस्ताय नमः हस्तौ पूजयामि। घनवक्त्राय नमः वक्त्रं पूजयामि। विघ्नहन्त्राय नमः नेत्रे पूजयामि। शूर्पकर्णाय नमः कर्णौ पूजयामि। बालचन्द्राय नमः ललाटं पूजयामि। सर्वेश्वराय नमः शिरः पूजयामि। विघ्नराजाय नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि।